जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हव कि आप मन सबके सब बढ़िया हो, मैं भी बढ़िया हव। तो संगवारी हो, आज मैं जाने वाला हव मंडी, मतलब धान मंडी, और आज हमन के धान ह जाथे एकर नाम से कुछ कुछ काम करना है एकर वजह से। और हमन के गाँव में ना, पता है, बहुत ज्यादा फांदा फिटका वाला है, हर चीज चेक करही, धान कच्चा है कि सूखा है, तौल में सही आथे नहीं आथे, तो आप मन ला भी जरूर दिखात हव। तो संगवारी हो, चला आप मन ला भी लेके जात हव और आप मन ला भी दिखात हव कि कत्ता फांदा फिटका है और सब चीज बतात हव। उनके धान बहुत सुंदर है, एकदम मस्त उड़ो है, साफ है, ओकर बावजूद भी कत्ता सारा प्रॉब्लम ला, मतलब कत्ता सारा हमन ला करे पड़ही, ओला आप मन सब दिखात हव। ब्लॉग में कंटिन्यू बने रहो, ब्लॉग में पहली बार हो तो लाइक शेयर सब्सक्राइब सब कर दो, ठीक है। तो चलो आप मन ला लेके जाथन, दोपहर के 12 बजने वाला है। मैं थोड़ा जल्दबाजी में हव संगवारी हो, ओकर नाम से बहुत जल्दी जल्दी बोलत हव, ठीक है, बहुत ज्यादा जल्दबाजी में तुरंत जात हव एकर नाम से। ए हरे हमन के गांव के धान मंडी, जे अभी खाली खाली दिखत होही आप मन ला, बट ओती बर बहुत सारा धान रखा है। तो चलो अंदर जाथन, आप मन ला दिखात हव। और ए दे हेवय भाई ह। संगवारी हो, जात हव मैं अंदर अउ देखत हव, ए सामान पकड़े हव कुछ कुछ। मंडी आ गे हव, ए देखो मंडी, ये देखो हमन के, ए हरे हमन के गांव के धान मंडी, आप मन भी देखो और कत्ता सारा भीड़ है, ओला भी आप मन देखो। कति हन के धान हो? सब तरफ पूरा धान ही धान रखा हे, एती ओती सब तरफ सिर्फ धान ही धान हेवय। और ये जो ट्रैक्टर में धान उलदात हे, हमन के धान हे, जेला अभी उलदत हवय। वो देखो मढ़ात जात हे, वो ट्रैक्टर में धान बाँचे वो सब निकालही, नीचे में मढ़ात जात हे। और ये हमन के धान, और ये देखो जल्दी का बोलथे। देखा संगवारी हो, आज धान पलटी करे आए हन, कतका दूर के, अभी ले कट्टी नहीं मिलत हेवय। थोड़ा देर बाद कट्टी मिलना भी स्टार्ट हो जाथे। तो देखो कैसे ले जाथे कट्टी मन ला। और ये मेरा अभी हमन के धान ला गिने जाथे, वहाँ पे कत्ता सा धान लेके जाथन ओला। तो अभी धान ला गिनत हे, ओकर बाद गिन लेही, ओकर बाद ओकर हिसाब से कट्टी भी मिलही। तो आप मन देखत रहो कि कैसे गिनथे और कट्टी कैसे देथे, ओला बताहूँ। ते मेरा पूरा सब ला गिने के बाद ओला लिखत जाथे कि कत्ता सारा धान आए करके, ओकर हिसाब से कट्टी मिलही। ए देखा संगवारी हो, अब थोड़ा देर बाद कट्टी मिलना भी स्टार्ट हो गए। धीरे धीरे बारी बारी से मिलथे। जेकर पहले धान आए हे और पहले कट्टी, तो हमन के लास्ट में धान आए हे, एकर नाम से हमन आखिरी में कट्टी मिलत हे। पापा कट्टी लेके भी जात हे, ओकर बाद भाई भी कट्टी लेके जाही। तीन बंडल मिले हे, मतलब कि बहुत सारा मिले हे। तो ये देखो दूसरा बंडल ला पापा और भाई लेके जात हे। और तीसरा बंडल ला फिर एदे लेके जात हे, तो वो जितना का धान है ओकर हिसाब से कट्टी भी मिल चुके हे। अब हमन के काम स्टार्ट हो जाही, सब धान ला पलटना है, मतलब जितना हमन अपन घर से बोरी में लाए हन, उतना ला मंडी के बोरी में पलटना है। तो हमन के यहाँ से काम स्टार्ट हो गए और करीब 1-1.5 घंटा के बाद हमन अपन के काम भी खत्म हो जाथे। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और आप मन भी देखो कैसे काम करथन तेला। तो ये देखो कैसे काम करत हन, हम सब के सब काम करत हन। और अभी कैमरा ला ज्योति हा पकड़ा दिए हा और ज्योति हा मोबाइल पकड़ के आप मन ला दिखाही। फाइनली काम पूरा हो गए ना रे, काम पूरा हो गए। चना, ए मुर्रा। चना, फाइनली काम पूरा हो गए संगवारी हो। ये देखा संगवारी हो, हमन के धान कत्ता सुंदर दिखत हे। जितना आप मन ला दिखत हे अभी कट्टी, उतना हमन के धान हे अभी पास में जितना दिखत उतना हो। अभी अब तौलाने वाला है, फिर गिनही, दूसरा फिर गिनही, ओकर गिने के बाद फिर तौलाथे। तो ये देखो भाई ह ले जात हे तौलाए बर, गिन डारिस, गिने के बाद लेके जात हे तौलाए बर, और मेरा फिर गिनत हे, ओकर बाद फिर तौलाए बर लेगही। संगवारी हो, अब हमन जात हन घर, हमन के काम पूरा हो गए। कतना धूप है संगवारी हो, कतना धूप है, बहुत ज्यादा धूप। अभी 1 बज गए हे, 1 बज के 10-15 मिनट होवत हे संगवारी हो, अउ हमन मन के काम पूरा फाइनली खत्म हो गए। अब हमन जात हन घर। और देखो ओती हवय भाई के दिखत हे, पता नहीं है एती, ये दे मैदान और ये ज्योति। बाय ज्योति, तू देख रे, छोटी ज्योति देखा। बाय, जात हन हमन। बाय। संगवारी हो, आज हरे दूसरा दिन, मतलब मंडी के आके बाद आज दूसरा दिन हे। और अभी कै बजत हे? अभी 10:30 बजत हे संगवारी हो। और मैं बनात हूँ सब्जी, और का सब्जी बनात हूँ आप मन ला भी दिखात हूँ। तो चलो का सब्जी बनात हूँ आप मन ला दिखात हूँ, तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। ये देखो संगवारी हो, मैं हा आलू ला छील चुके हूँ, आलू, मटर और पताल, मतलब आलू, मटर, टमाटर की सब्जी बनही। आलू उबल चुके हे और ये हरे मटर और ये हरे टमाटर। ये देखो, तो मैं बनात हूँ आलू टमाटर, तीनों ला बनात हूँ। तो मिले के बाद हो आलू मटर टमाटर के सब्जी बन जाही, ओकर बाद आप मन ला भी सब्जी दिखात हूँ और बतात हूँ, ठीक? तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो मोर सब्जी बन चुके हे। ये देखो संगवारी हो, टमाटर आलू और मटर के सब्जी, और ओमा डाले हन ये देखो धनिया, और खूब सारा धनिया डाल देबोन, जैसे कि मस्त दिखे करके, मस्त लगे स्वाद में। धनिया डाल टेस्ट बहुत अच्छा आथे। तेमा मैं डाल देथों धनिया। ये देखो, बहुत सारा धनिया डाल दिए। ये देखो, मोर सब्जी बन चुके। संगवारी हो, वीडियो बस अत्ते दूर तक रखथन। वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। और आशा करथों कि आप मन आज पहली बार ककरो मतलब मंडी ल देखे होहू। तो वीडियो बस अत्ते दूर तक रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।